जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग म। तो संगवारी हो, तो बहुत दिन बाद आज ब्लॉग शूट करत संगवारी हो, माने नहीं होतिस, घर में कुछ प्रॉब्लम चलत रहिस, एकर वजह से। वैसे भी सब कुछ अभी फाइनल होए भी नहीं है संगवारी हो। आज का का करत हूँ, दिखात हूँ। खुशी के पापा ह कल प्रसाद लेके आ रहिस हे, शनिवार रहिस त देख सकत हव पूरा लड्डू मन कैसे हो गए केला म। मंदिर जाथे शनिवार के, मंगलवार के, तब लेके आथे प्रसाद। तो कल बहुत सारा मिल गे रहिस हे। अभी खाना वाना नहीं बने संगवारी हो, सुबह सुबह के टाइम है, अभी खाना बना, का का करबो आज तेला आप मन ला दिखाहा संगवारी हो। त आप मन ब्लॉग म बने रहा संगवारी हो। संगवारी हो, खुशी के पापा ह बनात हवय सब्जी, देख सकत हव, लाडो खेलत हवय। संगवारी हो, वीडियो डाले के बिल्कुल मतलब मन ही नहीं होत, वीडियो बना के रखे रहे हो। ये शनिवार के, ये देख सकत हव, मतलब 3-4 दिन के ही वीडियो ऐड कर दिया संगवारी हो एक ही में। देख सकत हव संगवारी हो, बेंदरा हे कैसे का तो। खुशी, तोर खिलौना ला बेंदरा खेलत हे। लाडो देखिस ना लाडो। ए दाऊ बइठे हे। ए दे डोड़का पाग रे। ए दाऊ एती बा। संगवारी हो, देख सकत हव, तीनों जने छत म हवय। खुशी हवय अपन स्कूल के काम करत, ओकर मैम ह पेंसिल बॉक्स बना के लावे बोले हवय, तेला बनात हवय। अउ लाडो हवय, मैं पढ़त हव, अइसे कहिके दिखात हवय, देख सकत हव आप मन। तीनों झन के चलत हवय अभी मस्ती। देख सकत हव संगवारी हो, बन गे हवय पेंसिल बॉक्स हवय, मोबाइल म देख के बनाइस हे खुशी हवय। कितना अच्छा दिखत हे, देख सकत हव, का का बनाए हवय, टेबल बनाए हवय, चेयर बनाए हवय, अउ ड्रेसिंग टेबल भी बनाए हवय संगवारी हो, देख सकत हव। लाडो नहाए नहीं हवय। संगवारी हो, ये हमारे संडे के ब्लॉग, थोड़ा से वीडियो ले रहिस हे खुशी ह संगवारी हो, ओला मैं ऐड कर दिए हूँ। देख सकत हव, मार्केट गए रहेन, सब्जी लेके आए हूँ। बहुत ज़्यादा महंगा है संगवारी हो सब्जी ह। देख सकत हव, तीन चार ठो बस सब्जी लाए हव संगवारी हो, टमाटर लाए हव, धनी लाए हव, मिर्चा, अदरक, धनिया, मेथी, ये सब लाए रहे संगवारी हो। आप मन के तरफ का रेट चलत हे सब्जी मन के, तेला बताहा। टमाटर हमर कति तो 50 रुपये चलत हे संगवारी हो, अउ गोभी ह 60 रुपये चलत हवय, एकर वजह से मैं ह नइ ले हव संगवारी हो। अउ चुकुंदर ला 20 रुपये किलो म मिलिस हवय, त ले लिए हव 1 किलो। थोड़ा सा दाग वगैरह हवय संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हव, हमर गाँव म शादी होत रहिस हवय, त समधियारो भेंट होथे हमर घर तीरा, वही करा रहिस हवय, जो मेहमान मन आ रहिस उमन, त वही करा होवत हवय समधियारो भेंट। हमर परिवार के, मतलब पापा मन के परिवार म के ही हे संगवारी हो। वही वीडियो ल मैं ह ऐड कर दिया हूँ संगवारी हो। देख सकत, दिखत नहीं उतना, मतलब साफ से, आप मन देख लेहा संगवारी हो। तो संगवारी हो, खुशी के पापा ह देख सकत ह, बारी काम म लगे हवय। पूरा गैया हवय, आके सब ल खूंद दिए संगवारी हो, धनिया, मेथी सब ल देख सकत हव। अम्मा एती बर्तन मांजे के तैयारी करत हे, खाना वाना बनाइस, वही बर्तन फतके हवय तेला। पूरा गैया के पाँव ल देख सकत हव, पूरा मेथी कुचरा गए हे, धनिया सब। ए तरफ पालक लगे हवय, वो भी पूरा खुंदास गए हे, देख सकत हव, पूरा गैया के पैर के निशान हे, अउ गोबर भी हे ओकरा। एकर छेना थोपिस, उहू ल पूरा खूंद दिए हे, अउ तूत पेड़ के तो पूरा हालत खराब हवय। देख सकत हव, एती पैर के पूरा निशानी लगन चुरचुटिया हे संगवारी हो, देख सकत हव, पूरा सब जग गए रिहिस हवय, सब ल खूंद दे हे। मेथी के हालत ल त आप मन देख ही सकत हव। एती बर धनिया हे जो अभी जागत हवय, तो एला रूंधत हे संगवारी हो। सामने ह टूट गए हे, बड़े पापा मन के घर बनत हे, एकर वजह से आज संगवारी हो सामने। हाँ, नाचा, नाचा, नाचा भाई। गिर जाबे लाडो, गिर जाबे, सीधा रही ना।